राजनांदगांव लोकसभा सीट ले एक बार फिर संतोष पांडे ला प्रत्याशी बनाए ले कार्यकर्ता मन दिखिस हावे खुशी। विकास कार्य के दीन हावे जानकारी। अवइया लोकसभा चुनाव बर राजनांदगांव लोकसभा सीट से भाजपा ह एक घांव फिर वर्तमान सांसद संतोष पांडे ला अपन प्रत्याशी बनाए हे। काली संतोष पांडे के नाम के घोषणा होते ही भाजपा कार्यकर्ता मन में खुशी के लहर दौड़ गिस। ओमन मन मानव मंदिर के सामने जुलूस निकाल के फटाका फोड़िन, अपन खुशी के इजहार करिन। ए मौका म संतोष पांडे के कहना रहिस हे कि ओह प्रधानमंत्री के अपन ऊपर विश्वास जताए के सेती उनखर आभारी हवंय। उनकर कहना रहिस हे कि एक घांव फिर जनता के सेवा के मौका मिले हे, ओमा वो जीत के निश्चित रूप से विश्वास रखत हें। मैं देश के यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी का हृदय से आभार व्यक्त करता हूं। हमारे प्रदेश के सभी नेताओं का मैं आभारी हूं, जिन्होंने मुझे दोबारा अवसर प्रदान किया। साथ ही राजनांदगांव संस्कारधानी की जनता का, जिन्होंने मुझे हमेशा मेरा उत्साहवर्धन किया, मैं उनका बहुत आभारी हूं। और दूसरी बार अवसर देने के लिए, अपनी टीम में शामिल करने के लिए जो माननीय मोदी जी ने विश्वास किया, ये हम सब के लिए बहुत बड़ी बात है। संतोष पांडे के कहना रहिस हे कि वह 5 साल के कार्यकाल में राजनांदगांव संसदीय क्षेत्र में कतकोन सड़क के निर्माण कराए बर पहल करिन। उहें वंदे भारत ट्रेन के राजनांदगांव में स्टॉपेज के प्रयास कराइन अउ एकरे संगे संग अमृत स्टेशन योजना में राजनांदगांव स्टेशन ला भी शामिल करे बर प्रयास करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।